दोस्तों सब्सक्राइब करें हमारे चैनल को और बेल आइकन प्रेस करें हमारे नए नए वीडियो को सबसे पहले देखने के लिए। 4 साल पर सैया जी आवतारे घर 4 साल पर सैया जी आवतारे घर आंसू के छठ करे खातिर मन कर 4 साल पर सैया जी आवतारे घर आंसू के छठ करे खातिर मन कर जोड़े जोड़े नारियल की नाई पूजाई छठ माई के तो महिमा छठ माई के पूजाई छठ माई के तो महिमा छठ माई के 4 साल पर सैया जी आवतारे घर आंसू के छठ करे खातिर मन करे जोड़े जोड़े नारियल की नाई पूजाई छठ माई के तो महिमा छठ माई के पूजाई छठ माई के तो महिमा छठ माई के। भक्ति में जुटल बा गाँव नगर टोला छठ माई के घाट पर भीड़ बड़ी होला भक्ति में जुटल बा गाँव नगर टोला छठ माई के घाट पर भीड़ बड़ी होला काचही बांस के बहंगी बनाएम छठी माई के हम पियरी चढ़ाएम फलवा में दौरा सजाई पूजाई छठ माई के तो महिमा छठ माई के पूजाई छठ माई के तो महिमा छठ माई के। हाजीपुर से ताजा ताजा फाला वाले आई लामा लामा उखिया से कोसिया भराई हाजीपुर से ताजा ताजा फाला वाले आई लामा लामा उखिया से कोसिया भराई देखो मुँह के सवा के बाजता गाना छठी मई के घाट पर जुटल जमाना जोड़े जोड़े सुपा वाले आई पूजाई छठ माई के तो महिमा छठ माई के पूजाई छठ माई के तो महिमा छठ माई के 4 साल पर सैया जी आवतारे घर आंसू के छठ करे खातिर मन करे जोड़े जोड़े नारियल की नाई पूजाई छठ माई